लौकी, सुंदर में लौकी फरे हेवे। और एती बर देख सकथव, कैसे दीदी, तैं बोले रहे इंद्रदेव ला, 4-5 दिन ले पानी गिराबे गा कहिके, त कैसे तोर बात ला नहीं सुनिस वो? आय, बता ना वो। तो दीदी हा लजावत संगवारी हो। हाँ, मोर व्लॉग में आए बर ना हर कोई लजाथे, पता नहीं ओकरे सेती ना मही मही बस दिखथों आप मन ला। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सिद्धि व्लॉग में। और संगवारी हो, सुबह के खाना बन गए हवे और ये मेर मैं हा मूली डोसा बनावत हूँ और अच्छा टमाटर डाल के भैया। और एक ना अच्छा नया रेसिपी बनाए हूँ संगवारी हो, एला अधिकतर साउथ के मन बनाथे। ये हरे अमारी के चटनी। थोड़ा से प्रोसेस एकर थोड़ा सा हेवे, तो कभी आप मन के साथ में साझा करूँ। फिलहाल तो आप मन देखो गुलगुल भजिया और बड़ा के रेसिपी। वैसे तो संगवारी हो, ये सबके घर में बनथे और सबके अपन बनाए के तरीका अलग होथे। और मोर सबसे ज्यादा पसंदीदा जोन तेलहा व्यंजन हेवे, ओमा हावे गुलगुल भजिया हा, मोला बहुत ज्यादा पसंद है। और कभी कभी मैं बाजार ले लेके भी खाथों संगवारी हो। चंगोरा के बाजार में हमेशा आथे बुधवार और रविवार के दिन, तो मैं वहाँ ले ले लेके खाथों। काबर मोर से ना पहली बिगड़त रहिसे, लेकिन ना अब मोर से बन जाथे, तब बना बना के खाथों। तो फिर चला आप मन के साथ में भी साझा करथों कि मैं कैसना बनाए हूँ। संगवारी हो, गुलगुल भजिया बनाए बर सबले पहिली मैं हा ले ले हौं कढ़ाई में तेल, अउ ओकर बाद में ए मेर जोन हाबे मैं हा गुड़ ला घोरत हाबौं। अउ वैसे ना एकर जो पेस्ट है ओला कई झन मन हा पहिली आधा घंटा पहिली ही बना के भी रखथे। तो जैसे कि गुड़ हा घुल गे हेबे, ओकर बाद एमा गहूं पिसान ला डाले हौं, साथे साथ सौंफ ला घलो डाले हौं, अउ फिर एकर पेस्ट बनावत हौं। तो देखो, थोड़ा सा नरम हमला एकर पेस्ट बनाना हेबे। ओकर बाद में बड़ सुग्घर तरीका ले एला तल लेना हावय। अउ देखो, मेहा गुलगुल भजिया ल भजिया जसन मस्त डारत हावों, अउ थोड़ा सा पानी छू के ही डालना चाहिए, त जल्दी से एहा बने टुप टुप एमा कढ़ाई में जाथे। तो संगवारी हो, गुलगुल भजिया ना मोला बड़ पसंद है। अउ अभी देखो ना, पितर पाख आई तो फिर घरो घर बोबरा घलो बनही भाई, बड़ा मजा आथे उल खाए में। तो अभी तो फिलहाल नाश्ता में ये गुलगुल भजिया सुग्घर बनत हे। अउ बनावत हौं बड़ा। तब बड़ा बनाए बर ना संगवारी हो, मैं ना दाल ला ना रात कन ही भिजो दे रहे हौं, मूंग दाल के बनाए हौं, त फिर ओला राते में भिजो दे रहे हौं। ओखर बाद में ओला मिक्सी में पीसे हौं। पीसे के बाद में ओमा ना पीसे के समय भी बहुत कुछ डाले हौं। पीसे के बाद भी हल्दी और मिर्चा और धनिया पत्ता डाले हौं, और बारीक बारीक जेमन तीखा खाथे तो फिर मिर्चा ल भी डाल सकथे, लेकिन पीसे के समय मैं हा ओमा अदरक डाले हौं, कढ़ी पत्ता डाले हौं और मिर्चा ला डाल के ओला मैं हा मिक्सी में चलाए हौं। और ओखर बाद में फिर बाद में वो सब मसाला ला डाल के बने सुग्घर फेंट के देख सकथव मूंग बड़ा बनावत हौं। अउ ना खड़ा धनिया घलो डाले रहे हौं संगवारी हो। तो ये सब ला डाले के बाद में अपन इच्छा अनुसार जेन जेन चीज जेला पसंद हेबे ओला डाल सकथे। अउ प्याज घलो डालथे, फिर मैं बिना प्याज के बनाए रहे हौं। अउ ये सुबह सुबह के हमर नाश्ता होगे, आपो मन बनाओ खाओ। अउ ओखर बाद में संगवारी हो, मैं हा जात हावों मम्मी के यहाँ, काबर कि मोर बेटा जो हेबे वो हा वहीं उतरे हेबे, स्कूल से आए के बाद में वहीं चले गे रहिस हे। तो मैं भी जात हौं, अउ वहाँ ना घर में काम चलत हे संगवारी हो। तो मैं बहुत दिन से सोचत रहे हौं आप मन ला, मैं है ना वहाँ ऊपर में अउ भी घर बनत हेबे, नवा ऊपर बनावत हेबे, तो नवा घर कतका बन गे हेबे, कैसना बनत हे, वो आप मन ला मैं दिखाऊँ कि अब्बड़ दिन के सोचत हौं। तो फिर चलो आप मन ला लेके चलथौं। तो संगवारी हो, मैं हा पहुँच गे हावों मम्मी यहाँ, और अभी आप मन ला ऊपर मैं हा लेके जाहूँ, लेकिन अभी थोड़ा देर बाद में, तो मोर साथ बने रहो, आप मन ला दिखाहूँ ऊपर के रूम बनत हे। अउ कोनो दिन आप मन ला ये घर के भी होम टूर दूहूँ। अउ मोला ऐसे लगथे कि पूरा बन जाही तब देना ज़्यादा अच्छा हेबे। तो फिर इंतज़ार करो बने के। वैसे तो अभी ढलाई वलाई नहीं होए, कतना बने हेबे वो आप मन ला मैं दिखाहूँ। संगवारी हो, मैं आप मन ला बता रहे हूँ ना कि घर बनत हावे, तो चलो आप मन ला लेके चलथौं। सीढ़िया मेर भी अभी ए मेर के काम चलथे संगवारी हो। तो देखो ऊपर पहुँच गए हन, वो भी टंकी वंकी सब ला इही मेर रखे। ऊपर छत में हावे करिया करिया मिर्चा, अभी कमरछठ में काम आही, अति फूल उल मन हावे। मैं बड़ दिन बाद चढ़े हूँ संगवारी हो, तो मोला कुछ अच्छा चीज दिखिस हेबे। देखो लौकी, सुंदर में लौकी फरे हेवे। और एती बर देख सकथो, ये बनत हावे, तो आप मन ला चलो दिखात हूँ। तो ये सीढ़िया ले आते ही सबसे पहली पड़थे हॉल। तो ये बड़े जन हॉल बनत संगवारी हो, काफी बड़े एरिया में बनत हेबे। और एती बर ये डग एरिया हरे, और ये लेट बाथ अटैच हे एमा। और देख सकथो, जैसे ही एमेर ले हमन हा निकलथन हॉल से, तो देखो एती बर दो ठो रूम हावे। तो सबसे पहली चलथन ये रूम में। तो ये कुछ ऐसे रूम है, स्टोरेज, और एती बर हावे ये लेट बाथ बर हेवय शायद, और ये जो है ये कुछ कबर्ड वबर्ड बनही। ये मेर विंडो हेवय, और ये शायद किचन वगैरह कुछ रही ऊपर में, और साथ ही साथ एमेर बालकनी जैसे भी है, कुछ जगह छूटे हुए है। और एती ले पीछे के, अरे बाप रे, पीछे के नज़ारा कुछ ऐसे है। इस साइड बालकनी। अरे, एती डबरा हेवय संगवारी हो, यहाँ देखो। तो संगवारी हो, एला बने में अभी समय लागही। अभी तो छज्जा लेवल आ हे, अभी सेंटरिंग वगैरह ठुकाही, तब जाके ढलाई, एमेर सीढ़ी बनत हावे अभी। और जरूरत तो ऐसे नहीं रहिस ऊपर बनाए के, लेकिन पता नहीं, शायद ऊपर हमन ह ना शुरू से ऊपर में ही रहे ना, तो ऊपर के जगह में रहना बहुत पसंद है। तो मम्मी पापा हा ऊपर में ओकरे वजह से बनावत, ऐसे लगथे कि शाम के समय अपन आ, तो पहली तो छते रहिस हे, अब कम से कम एदे रूम वूम बन जाही, तो अउ बहुत चीज़ में काम आही। और बाकी एक चीज़ है संगवारी हो, रेंट के पर्पस से नहीं बनाते, एला यूज़ ही करही। और एक रूम शायद स्टोर रूम रही और कुछ और भी कुछ कुछ यूज़ हो सकथे। तो ये ऊपर बनत हे, अतेक दिन ला मैं एकर सेती नहीं दिखा संगवारी हो, मैं चढ़बेच नहीं करव, मतलब मोला ऐसे मौकाच नहीं मिलत रहिस हे कि मैं ऊपर आके देखव। घर बनत हे तो बनत हे, आथव भी तो थोड़ा देर के लिए आथव, फिर चले जाथव, तो मैं ऊपर देख नहीं पा रही हूँ। तो चलो, आप मन ला दिखाए के बहाना मैं भी आज ऊपर चढ़ी हूँ। तो ये तो अभी समय लगही अउ बने में। ऊपर आके संगवारी हो, मोला सबसे अच्छा ना ये पेड़ पौधा देखे मजा आइस हेवय। तो ये जो हेवय वो पान हेवय, पान के साथ साथ सदा सुहागन हे। और देखो ये रोज ला कितना सुंदर दिखत हेवय। और एती बर पिंक रोज हरे, शायद ये अभी खिले नहीं है। और एती बर भी देख सकथो। और सबसे ज्यादा मजेदार तो वो लौकी ला देख के मजा आ गे कि लौकी भी मस्त फले हावे। तो चीकू के भी पौधा है, पौधा बहुत सारा है संगवारी हो। अभी ना सब ऊपर में ना रखा है ना, तो एती वती सब रखा है। पुदीना भी है, तुलसी है, शमी है मेर, और पीपल भी है, गोंदा उंदा भी हेवय संगवारी, बहुत सारा चीज़ हेवय। तो अब मैं सोचत हूँ ये व्लॉग ला ना संगवारी हो यही मैं सिरवावत हूँ। ये छोटे से व्लॉग रहिस हे, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और ज़्यादा से ज़्यादा चैनल ला भाई सब्सक्राइब करो, देखथो तो बहुत झन मन हा, फिर सब्सक्राइबर भी बढ़ावा भाई। और जेन मन देखथे, जेन मन ला अच्छा लगथे तो चार झन ला बतावा भी, तो फिर उहू मन ह जुड़ही मोर से। और कोशिश करता हूँ डेली व्लॉग से हट के आप मन बर कुछ अच्छा चीज़ लेके आवंव। तो जब भी मैं घर में रहिथंव तो मैं डेली व्लॉग्स करथंव संगवारी हो, अउ कहूँ बाहर जाथंव, कुछ विशेष प्रोग्राम होवत हे, कुछ कार्यक्रम में जाथंव, तो वोकर वीडियो मैं आप मन बर बना के लेके आथंव। या चाहे तो मैं गाँव जाथंव, घर परिवार में जाथंव, तो भी आप मन बर मैं ह वीडियो बना के लेके आथंव। और अपन जो दिनचर्या हेवय, वोला मैं ह कोशिश करथंव दिखाए के। तो कभी भी पूरा व्लॉग मोर साथ पता नहीं का होगे, कभी पूरा व्लॉग नहीं बन पावे मोर कि मोर दिनचर्या ला दिखाऊं, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ। या तो कैमरा ऑन करथंव, थोड़ा देर बाद में मैं भुला जाथंव कि मैं व्लॉग बनाए हंव, काबर कि काम वाम करबे तो वैसे भी भुला जाबे। तो आज के व्लॉग ला इही मेर सिरवावत हंव संगवारी हो। और कभी आप मन ला मोर बारे में जानना हेवय तो मोला कमेंट जरूर करू। मैं शुरू से लेकर जो अभी तक चलत हेवय ओखर बारे में मैं पूरा व्लॉग वीडियो बना के लेके आहूँ आप मन बर। तो फिर चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।